छुआ को निया में सेकी नहीं घोरे भैया धो घोरे भैया धो तू तो गाउथिला बेले कुकुरसिया को भी कोडा रही रे जुई निया रो मारसो भाई टोळा उठला सते जेमिति काळो आसुची काळो काळो आसुची काळो काळो आसुची काळो ये कम तू तो हसुसा नाही पूरे का लड़ फोटे लिया चले मु एम दिया सुदाय अरे स्वरूप अरे अयोध्यार सर्वनाश आरंभ होइगला बिचरा दशरथ जीवन ठारू अधिक भल पाउଥିବା राम को वनवास देदेले अरे स्वरूप तू मद पीचु ये कहला मु मद पीछे अरे मु तो सुरापान करिछि स्वर्गपुरी राजा हवा भाई इंद्र आसन रे बसिबा भाई ए निया हमें भी टिके मारी दियो देखिबा तुम भी स्वर्ग जीव भाई देखुच शक्ति सरोज आम केमी उपहास करुच्ची भाई आउ गोटे गाल मोरा बाकी रहिला तमर आउ गोटे हाथ मोरा खाली रहिला मारो भाई मते आउ गोटे मारो तमु तम सरोज रे भूल है गला रे सरोज मोर भूल है गला ओ भाई तमरा मस्त बड़ा भूल है काईना तम स्नेह ममतार मूल्य हमें बुझी नथिलु तम भल पाइबा को हमें दौली नथिलु आउ जोति भाई हमें आज पथहरा हेले भाई एते राते तमे नई पटे मशानी रे कोन करूछ तेरे मुन्ना भाई भाउज अरे तमे के किछि कहू ना भाई की ना हम समस्त को छाड़ी दे चले जाए ना हे भगवान ए सब कोन हे जाउछि एले सब केमि हेला भाई तू जेल को गला परे हम घर को गाड़ा बैसाखी बाड़ी आसिला सब सरकार भाई नाना भाई पंचायत बसई आम ठारू लक्षे टंका नहीं गला आउ संस्कार का तार गोलाम कर रखिला मन शांति हेलानी जे ता झिया को पठी संस्कार मोनर मिछ अपवाद देला बापा को हम घर बाहर कर देला हमें घर आसिला परे एलसीडी पके बापा आखिटी ताकू नष्ट कर दे शेषरे से घर दिहकू मुकुले पाई बते लोई गंधरे राष्ट्र गोला कर रखिछि आहार नदी पहाड़ तो देख तार होटल बाड़े मो पिठीर लोड़ा केमिति फाटी जाई नाना वसुंधरा अपेक्षा कर
ସତ୍ୟାସ ओ हिंजिड़ा रंगीला सूरत हिंदुस्तानी लेकिन ये खबरी साला पाकिस्तानी रे ନମସ୍କାର ବାପା ଆରେ ଶୁଣା ଅପେରା କିଏ ଗୋଟେ ହାଙ୍କିଲା ବୁଝିଲା ବାପା ମିଟ୍ କରିକି ଆଜି ପରା ମୋ ବାହାଘର ହଁ ଆବେ ଶୁଣ ତୁ ଶୁଣା ଚାହୁଁଛୁ ନା ଏ ତୋ ପିଠିରେ ଶୁଣା କହିବି କଣ ଶଳା କହିଲଣି ନାଇଁ ନାଇଁ କଣ ଶଳା କହିଲଣି ଦେଖ ଦେହ ହିଟ୍ କରନା କହୁଛି ବୁଝିଲ ବୃଦ୍ଧ କାଳେ ବାଲ୍ୟଲିଆ ସେଥିରେ ପୁଣି ତାଙ୍କର ଏତେ ହିଟ୍ ହଉଛି ଦେଖିବ ଲଭଲିକି ଡାକି ତା ସହିତ ମୋ ବାହାଘରଟା କରିଦିଅ ନହେଲେ ତମର ଆମର କୋର୍ଟରେ ଦେଖା ହବ ହାଙ୍କିବିନି ମାନେ ବାହା ହେବିନି ଆବେ ଶୁଣା ତୁ କିଏ ଆରେ ମୁଁ ଯାଇକି ଜେଲ ବର୍ଷେ କାଳ ଚକି ପେସିଲି ତୋରା ତନ ଦିଟା ଟଙ୍କା ଟଙ୍କା ଆମେ ବାହା ହବୁ अबे अरे सोहा अरे तुम्हें सोहा दीटा हमको सोहा मो बाटरा कोंटा होनी अरे सोहा तुम बड़ो तो बड़ी जी बचेगा सोहा तुम्हें सोहा कोंटा होनी बुझलो प्रेमा भाई तमे समस्त एठी अछ ଆରେ ଆମେ ତିନି ଜଣଙ୍କ ତାଙ୍କ ଛାଡ଼ିଛି ତୋତେ ବାହା ହେବାକୁ ଆଉ ତୋର କଣ ହେଲା भाई नाय देखो भाई नाय बाबा वो मोचेले ତୋର କଣ ହେଲା ତତେ କିଏ ମାଇଲା बाबा ओ प्रेमा भाई देखो भाई मते मते रंगीला लगे बाबा मु जने सांबादिक बोले तुम समस्त हुए कथा बोलो चाहिए तुम सब बड़ा करना को मो रेकॉर्डिंग करथिले और से भाई से भाई नाई देखो भाई ନାଇଲା ଲଭଲି ଆମ ସାଙ୍ଗରେ ମାୟାର ପ୍ରେମ ଜାଲ ଲଗେଇ ଶେଷରେ ତୁ ଆମକୁ ଛାଡ଼ି ଚାଲିଯିବୁ ଆଉ ଏ ବର ବେଶ କାହା ପାଇଁ ମୋର ସମୟଟା ପୁରା ପାଖେଇ ଆସିଲାଣି ଶାନ୍ତେ ଏମିତି ଅଶୁଭ କଥା କଣ ତୁଣ୍ଡରେ ଧରନ୍ତି କରିବି ମୋ ସଫଳ ଅବସ୍ଥାରେ ରହିଗଲାଣି ଆରେ ମୋ ଝିଅ ମୀରା ନାଇଁ ଶାନ୍ତେ ଆମ ମୀରା ନା ସେଠି ରାଜରାଣୀ ହୋଇ ରହିଛି ତାର କିଛି ହବନି ବାପା अरे कौन है तू अरे अब तू कौन बाबा को है तू ବାପା ମୀରା कौन है जी अरे बाहर वाला भोजी आनी तू अरे देख किसी नहले तो गोटाए ओली खाएगी भी बहुत ନାଇଁ ବାପା ଆମ ମୀରା अरे कौन है लेकिन तू कौन पूछू अरे कौन है चिमिरा କୁହନ୍ତୁ ବାବୁ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ହାତ ଯୋଡୁଛି କଣ ହୋଇଛି ମୋ ମୀରାର ମଦ ମତେ ଅନ୍ଧ କରି ଦେଇଥିଲା ଟଙ୍କା ମତେ ପାଗଳ କରି ଦେଇଥିଲା ସେଇଥିପାଇଁ
तुम भली देवता को गोईठा मारी कानूर सरमंडल को भांगी देती भौरीर सुख देखा परिवर्ते ओलटी तार अरे चंद्र अरे तू कांदुच कहीं अरे को मेरा तू को बाबू मु आपन हाथ जोड़ुची कौन होइची मो मीरार एते बड़ पाप कथा मु करि परिबिनी रे कानू मो छाती फाटी जीवो परम तू ताकू पचार देखो बाबा तो मेरा से राजरानी ହେଇଛି অনেক টাকা আনছি বাবা অনেক সুখ কিনেছি যেମିତି কান্দিব পাই তাকে ଆଉ ଲୁହ ନାହିଁ ବାବା कहलो मीरा तते मोर ରାଣ ପକେଇଥିଲୁ ତାହେଲେ ଶୁଣ କବିରାର ପବିତ୍ର ଦେହଟାକୁ ସେମାନେ ଅପବିତ୍ର କରିଦେଲେ ତା ହାଡ଼ ମାଂସକୁ ସେମାନେ ଯୋଡ଼ି ଯୋଡ଼ି ଖାଇଗଲେ तू मते बापा बोली डाके ना अरे कई दिन हला तो बापा मोरी जाईची क्या होईची से तारो प्रेतात्मा अरे अरे तू कौन करू निज हाथ रे निज बौड़ी की बेस्या सजेई देई ता देहर कंचा मांस को तू दुनिया हाथ रे निलाम करी देलु जा गोडाए बेस्या भाभी तो देहर बको पाड़ा एक तो पुआ पड़िया को ତମେ ମତେ ଆଶୀର୍ବାଦ କର ବାପା ସାପ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମୁଁ ଯେମିତି ତମରେ ଝିଅ ହେଇ ଜନ୍ମରେ ତମରେ ଝିଅ ହେଇ ଜନ୍ମରେ कौन मिला ମୁଁ ବିଷ कृष्ण को पाइबा पाई मीराबाई पर तक जीवन को बाजी लगे देले से कोन कृष्ण को पाई मारिले एकनो मो तो ते पाई थते केबे ते पाई थते पारिबो कानो मोतरे को सिंदूर दे पाइबो ए कानो पानी मिला मिला पारिबो तू पर मो देहर चाहि तो जुई जलिले पर मो जुई जलिबो मेरे कानो हाउ डेरी करने सिंदूर नहीं आछि हे कानो हे सिंदूर टोकी मोटा दे दे मोटा शांति पाइबो अरे धर कानो अरे
ମଥାରେ ଟିପି ଟିପି ଚନ୍ଦନ ଆଉ ବେକରେ କାଇଁଚ ମାଳ ଦେଇ ତାକୁ ଜୁଇ ନିଆଁରେ ଶୁଆଇ ଦେବି। ଆମ ସପନ ରହିଗଲା ଲୋ ମୀରା, ଅଧା ରହିଗଲା। ନା ମୁଁ ଏସବୁ ଦେଖିପାରିବି ନା, ମୁଁ ଏସବୁ ଦେଖିପାରିବି। ତମ ଅଭିଶାପ ନିଆରେ ଏ ଚନ୍ଦ୍ରଟା ଜଳି ପଡ଼ି ପାଉଛ ହେଇଯାଉ। ତମେ କହୁଥିଲ ନା ବାପା, ମୋ ପରି କୁଳାଙ୍ଗିଆ ତମ ମୁହଁରେ ନିଆଁ ଦେବନି ବୋଲି। ତମ ଝିଅ ତମ ମୁହଁରେ ନିଆଁ ଦେବ। ବାପାଙ୍କ ମୁହଁରେ ନିଆଁ ଦେବୁ ପରା ମୀରା। ଚାଲ ବାବା, ଏ ହତଭାଗାଟା ତମକୁ କାନ୍ଧରେ ବୋହି ନେଇ ସେଇ মই ଗୋଟା ମଶାଣିରେ ତମ ମୁହଁରେ ନିଆଁ ଦେବ। କାଲି ଜାଗାରେ ଠିଆ ହେଇଛି ଏଇଟା ଗୋଟେ ବେଶ୍ୟା ପଡ଼ା। ବେଶ୍ୟା ପଡ଼ା ହେଲେ ତମେ ଏଠି କାହିଁକି ଆସିଛ? ମୁଁ ତୁମକୁ ନିଲାମ କରିବାକୁ ଆଣିଛି। ତମେ ସେମିତି କଥା କୁହନି। ତମେ ଯଦି ପାରିବ ମୋ ତଣ୍ଟି ଦେବି ମାରିନିଅ। ହେଲେ ସ୍ୱାମୀ ନାଁରେ ତମେ କଳଙ୍କ ହୁଅନି। ତମକୁ ଛାଡ଼ି ମୁଁ କୁଆଡ଼େ ଯିବିନି। ମୁଁ ତମ ବଡ଼ କଥା ଦେଇଛ ଶାନ୍ତି, ନହେଲେ ମୋ ମୁଣ୍ଡ ଖାଇବ। ମେଡିକାଲ ବେଡରେ ମୃତ୍ୟୁ ସହିତ ସଂଗ୍ରାମ କରୁଥିବା ମୋ ବାପା ଆଉ ଭାଇ ପାଇଁ ଏ ବେଶ୍ୟା ପଡ଼ାରେ ମୁଁ ତୁମକୁ ନିଲାମ କରୁଛି। ଏ ଦୁନିଆର ବାବୁମାନେ ଗୋଟେ ସ୍ୱାମୀ ଡାକୁଛି, ଆସ ଆସ ବାବୁମାନେ, 2 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ବଦଳରେ ମୋ ସ୍ତ୍ରୀକି ନିଲାମ ନିଅ। ଆସ ବାବୁମାନେ, ଆସ ଏ ଦୁନିଆର ବାବୁମାନେ, ଆସ ଏ ବାବୁମାନେ, ଆସ।
ମୋ ରାତିରେ ମଣିଆ ସବୁ ରାତି ପାଇଁ ନୁହଁ ଗୋଟେ ରାତି ପାଇଁ 2 ଲକ୍ଷ ଦେବି। ତମେ ସତ କହୁଛ ରଙ୍ଗିଲା ନାନୀ? ହଁ ରେ ମଣିଆ। ଆଲୋ ଏ ରାଣୀ ଆସେ ବା। ତୁମ ପାଇଁ ମୋ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ବୁଢା ହେବାକୁ ଯାଉଛି। ଆରେ ଯାଅ ଠିଆ ନ କାହିଁକି? ନାଇଁ ମୁଁ ପାରିବିନି ତୁମକୁ ଅପେକ୍ଷା କରିଛି। ପାରିବିନି ମୁଁ ଆରେ ଯାଅ। ରାମଚନ୍ଦ୍ରଙ୍କର କଠୋର ଆଦେଶ ମୁଁ ମାନି ପାରିବିନି। ମୋ ନାମ କଣ ଧରୁଛି ତମକୁ ଜାଣି ମୁଁ କୁଆଡ଼େ ଯିବିନି। ଆରେ ଯାଅ ଶାନ୍ତି, ତୁମକୁ ରଙ୍ଗିଲା ପୁରା ଅପେକ୍ଷା କରିଛି। संस्कार सहित मोर कौन से संपर्क रही गली मु ये सब करूछि कहीं ता छड़ा मोटा रे भी निजर स्वार्थ पे से सब किछि कर दे पारंती नहीं आज थर से पापर समर्थ को ही मते ही रोकला तो पड़बा के तमे यार पाली बोलते हो ना नहीं यार आपको सुन कोई क्यों हे तो एथुरे लोक सुचे ओ नाम सागर को सोई पड़े
ବଞ୍ଚେଇ ଦିଅନ୍ତୁ ଭାଇ ଏମାନେ ସଂସ୍କାରକୁ ମାରି ମୋତେ ନେଇଯିବାକୁ ଆସିଛନ୍ତି ଆପଣ ମୋତେ ବଞ୍ଚେଇ ଦିଅନ୍ତୁ ଭାଇ ସେଦିନର ସରୋଜ ମହାପାତ୍ର ଆଜି ଗୋଟେ ବିଜନ୍ମୀ କଳା ପାହାଡ଼ ସରୋଜ ମହାପାତ୍ର ମାଇକିନା ଆଗରେ ମର୍ତ୍ତା କିଏ নানা বসুন্ধরা ମୁଁ କଳା ପାହାଡ଼ କହୁଛି ଚନ୍ଦ୍ରପୁରୀ ଲଙ୍କାରେ ତାଣ୍ଡବ ଅଲିବା ଆରମ୍ଭ ହେଇଯାଇଛି ଆଉ ତାକୁ ଜଗୁଥିବା ତ ପୋଷା କୁକୁର ଦିଟା ଆଉ ନାଁ ଯିବେ ଇଲୋ ହେଇଲୋ ଆର କଥାରେ ନାହିଁ ନଡ଼ିଆ ଗଛର ସରୁ ଚରଣ नाना भाई सहित बेईमानी कले परिणामटा केते भयंकर तू जानिस ना नाही बा आलो चुपचाप मो सहित जीवु ना जोर करी टानी नेबी ए রোগীরা রে নেজবু করবে ওরে মল্লিক সাথে ওরে হাত দেই যান তোতে যদি মুঠি আকিরি দেই তুমি তাকে মারনি यारी छड़ा एक दूसरे बोला पे ही नहाते ए भाई तुम तो साले पूरी को चिन्ह पर लो नीचे तो साले अबे नाही लो से भाई भौणी रो फास मते ओ देखाना मोर पुणी भौणी भाई मो सत खोजे मो होचे तो भौणी से नाना होचे हम बापा नुह तो जाने छु भाई पिला दिना से तो अनाथ आश्रम में छाड़ी देथिला हो मते ता घरे लेके पड़थिला आज से मोदे होटा को आलो नाही बे ए समाज रे मोर किछि नाही जदी किछि थाए बुला बुला टंका नारी मांस ठीक अछि मूवी तो गुटे नानी अरे जालू कहते हेलो मोर देहरे मांस को ताके के दे ए नारी मांस तो सल्लो भोड़ी पिला है जालू कहते आ अरे आओ पहले लिसा रागलो भौली और भाई बोली हम बापा मां हम घर करो सुनी को ताहले सुन भाई ताहले सुन नाना भाई बसुंधरा
तुम मोर सब सपन अधूरा स्वप्न भी पूरा हो जाए। अरे तुम सामान्य कथा को मुझे रखिपारि। अरे नियो किसी समय मुझे तुमको स्वामी अधिकार दूसरी। এইটা টঙ্কা পাই তবে বলি চুপ করে থাকবে আমার ছেলে হয়ে চুপ করে मत क्षमा বলা তবে বঞ্চি খাও খাও তবে মারি দিল না টঙ্কা পয়সা সরে তুমি এতে কারণ করছি গলা যাও আজি মো সঙ্গে অধিকার মুক্তি দেশি চলে যাও তুমি চলে যাও शांति महाभारत युद्ध में निज स्त्री को बाजी लगे युधिष्ठिर कौन जानी नथिले से हारी गले ताको स्त्री अन्य बाहर से धर्मराज युधिष्ठिर आ मु हेली इज्जत होरा लक्ष्मी छड़ा ए शक्ति हमें बड़ा दुखी मनीष ए दुखी मनीषर इज्जत केते ना बहुत केते चलो शक्ति हमें मेडिकल जीवा तानली टंका हमर किछि काम लागि बोली शक्ति किछि काम તમે જેતે જરા କହିଲେ ବି ତମ ପାଦ ସହିତ ପାଦ ମିଶାଇ ମୁଁ ଆଉ ଜମା ବାଟ ଚାଲି ପାରିବିନି କାହିଁକି ଜାଣିଛ ମୁଁ ବିଷ ଖାଇ ଦେଇଛି ବିଷ ଖାଇ ଦେଇଛି ତମେ ଶେଷରେ ମତେ ଲୁଚାଇ ତମକୁ ଆମ ପରିବାର ପାଇଁ ବଞ୍ଚି ରହିବାକୁ ହବ ଲୁଚିବାକୁ ପଡ଼ିବ ତମକୁ ଏ ପରିବାର ପାଇଁ ବଞ୍ଚି ରହିବାକୁ बुझिल शांति तमे एमिति गोटे काम करिव बोली जानि सेति पई तुम आगर मु विष खाई देछि हेलो साथी तुमको हाथ जोड़ुची जीवन रही शेष मुहूर्त मत टे साहाଯ୍य कर मिठा बाहरी लोग ऐसा शांति लाई कौन गोटे राति बेपार करिए 3 लाख नहीं चली जीवन ना कौन ଆପଣ କଣ କହୁଛନ୍ତି हमको से पंखाटा भलो भाव में दे मो संगे रे अंग कोटी दिशा मान दे अरे चौथा सिक्का छोड़ यालो नहीं आई बाबू टंका नले तो बात होई पहुंची पारिबनी अरे मोरी ना तुम्हारे अरे हमर कोन डाउनी मार दे अरे चौथा नंबर बांधी
ଭାଇ ଭାଉଜ ଦିଟାଙ୍କୁ ତ ଅଣ୍ଡରଗ୍ରାଉଣ୍ଡକୁ ପଠେଇଦେଲି ଆଉ ତତେ କୋଳା ପାହାଡ଼ରେ କହୁଥିଲୁ କୋଳା ପାହାଡ଼ तो फोन करो टार्गेट के लिए हूं ना अबे आज ही से ही दे दिया की बकुल मारो अबे ए मंकी बसुंधरा को तू ए जाए जानी पाई ନାଇଁ ମନ୍ତ୍ରୀ ବାବୁ ଆପଣ କାହିଁ ଏଇଟାକୁ ମାରିବେ ଦିଅନ୍ତୁ ଏଇଟାକୁ ମୁଁ ଚେଞ୍ଜ କରିଦେବି मीठा मीठा मंकी बसुंधरा किए मरिब ମୋ ଜୀବନଟାକୁ ବର୍ବାଦ କରିଦେଲ ମୁଁ ବି କଥା अरे तुम्हें सतरे आसीच मत देखा दियो रेशमा चंद्र भाई अरे तो भरी भाई वालों को बड़ी से परिवार पाई किसे सपन हो देखिथिले एमे भरोसे सपन सब सपन रे आई ओदा रही गला भाई सपन भाई से सोलाटा मोरी आखि आगे मंकी बाबू हांकी दे लागो ओ यू स्टॉप इट वाह मंगल सारा टाइम बहुत सब सेटिंग कर दियो प्रत्येक जगह आम लोक को जगह दियो आसिया माने रिमोट को चापी दियो सपाटी अरे सबू रेडी कर देजी खाली गब्बे रसुजी सब पूरा स्मास है जीवा केनु को जाने दुबई रो जो आठ कागज पत्र कारखाना कागज पत्र एवं स्टूडियो रो कागज पत्र से सब रेडी सब पूरा रेडी प्लेन टाइम ले जाओ पूरा फॉरेन भागा प्लान टाइम के करे रात्रि बाद अरे चलो
ସତ ତୁ ରହରେ ଚୁଚୁନ୍ଦ୍ରା ଗୁଡ଼ା ଚାକେ ସାଙ୍ଗଲା ଲାଗୁ ଏ ବଡ଼ ପାଟି ଅଙ୍ଗାଇବେ और तो बोल क्या और तो बोल क्या मुहल्ली रंगीला नहीं ये सूरत हिंदुस्तानी लेकिन ये खपड़ी साला पाकिस्तानी बे और ये तू बड़ी क्या वो पापा को मार लू माँ को मार लू शेषरे मो भौणी टाकू ମୁଁ ତତେ ଛାଡ଼ିବିନି ତୋ ତଣ୍ଟି କଣା କରି ରକ୍ତ ପିଇଛି ଓ ତୁ ତାରେ ସବୁ ଜାଣି ସାରିଛୁ ହେଲେ ତତେ ଛାଡ଼ିବିନି ରେ ନାନା ଭାଇ ସାଙ୍ଗରେ ଗର୍ଦାରି କଲେ ତତେ ମାସ୍ କରିଦେବେ ଚୁପଚାପ ବନ୍ଧୁକ ତଳେ ପକା ପକାବେ ତୋ ବୁପା ବଡ଼ ପାହାଡ଼ ଏଥର ସାରା ମୁଁ ତାରି ସେଟିଂ କରିଦେଇଛି ଯଦି ଅଧିକା ଚାଲାକି ଦେଖେଇବୁ ତାହେଲେ ସମସ୍ତଙ୍କୁ ମାରିଦେବି ଆମେ ସମସ୍ତେ ମରିଯାବେ ସବୁ ଅଚଳ କରିଦେଇଛି ନା ଚନ୍ଦ୍ର আবে তুই কোন আসছু ପ୍ରତିଶୋଧ আদিত্য রায় পরিবারের প্রতিশোধ দিল ফেরিল কথারে নাই বছরে পাঁচিলা কিন্তু বছরে পাঁচিলা কিন্তু হয়তো সাগরে সবে কান্দু পিয়র সাগরে বন্ধু দিল ফেরিল আবে হারামজাদা আরে ফেলে দে মো ভাই রাউদর জীবন ফেলে দে মো বাবার আছে নানা ভাই বসুন্ধরা তো সময় আসিল রে আর তু মোবাইল না এ সরো মলাবে মু তো গোটে কিছু ভালো কাম করে মরি পারি আরে চন্দ্র সামনে আমি তোকে মেডিকেল নেই যাবি নাই হসপিটালে নেই নাই 아니 오빠도 뭐 마트 차이 버스지? 아서? রেশমা রেশমা মই পাপিটাকে মারি দেলি রেশমা দেখ তো পাপিকে মারি দেলি রেশমা ବାହାରେ ଦେଖୁଛୁ ବର୍ଷା ହଉଛି রেশমা ଆସୁ
ନାଇଁ ବାପା ମୋ କାମ ସରିଯାଇଛି ଟିକେ ଆଗରୁ Thank you.